नमस्कार. आयज गुढीपाडव्याची सगळ्यांक शुभेच्छा. गोंयचे सगळे माझे भाव भयण आणि सगळे आमचे ज्येष्ठ गोंय राज्यात आम्ही सगळे रावपी सगळे आमचो परिवार म्हणून आम्ही समजून घेता. हांव सदां म्हणटालो की सत्तरीची जनता, उसगांवची जनता हो माझो परिवारचो भाग आणि परिवारचो भाग आसाच. त्याच बरोबर गोंयची जनतेचो प्रत्येक नागरीक, प्रत्येक भाव भयण हो आमचो परिवाराचो व्हडलो भाग. आयज गुढीपाडव्याची शुभेच्छा तुमकां सगळ्यांक. आयज देवाचो सदैव तुमचेर आशीर्वाद आसचो आणि गुढीपाडव्याच्या निमित्तान प्रत्येकाच्या घरान बरेपैकी आरोग्य भरभराट जावची आणि प्रार्थना करता देवाकडे. आयज सूर्य वयर येता आणि सूर्य देवताची बी सगळ्यांचेर आशीर्वाद आसचो. देव बरें करूं आणि गुढीपाडव्याची परत एकदा गोंयची जनतेक, प्रत्येक आई, प्रत्येक वडील, प्रत्येक युवा, प्रत्येक महिला, प्रत्येक आमचे तरणाटे तुमकां सगळ्यांक तुमचे मनासारखे जावचे आणि तुमकां सगळ्यांक गुढीपाडव्याची शुभेच्छा. नमस्कार.